संगवारी हो, आप मन देखत हो रेगिस्तान के जहाज। ये रेगिस्तान के जहाज काला कथे, तेला आपो मन जानत हो। तो मैं बताना चाहूँ कि एकर नाम ऊँट हे, जे रेगिस्तान मतलब रेती म बहुत ज़्यादा स्पीड से दौड़थे, ओकर वजह से एकर नाम रेगिस्तान के जहाज कहे जाथे। और हमन छत्तीसगढ़ म एला ऊँट कथन। ये ज़्यादातर राजस्थान डहर पाए जाथे। नमस्कार संगवारी हो। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हूं संजय और आप सबके स्वागत करता हूं संजय सीजी ब्लॉग वीडियो में। संगवारी हो, आज बिहनिया बिहनिया के बेरा ये ब्लॉग वीडियो के शुरुआत करत हन। 10 से 6 हमर ड्यूटी रहिस हे और संगवारी ह मोला नेवता दे हे, तो मैं झोला पकड़ के जात हूँ। लगथे कुछ मोटा सामान जोरही, अइसे लगत हे। तो वीडियो में बने रहू, त आप ला भी पता चलही कि का मोटा सामान मोला मिलने वाला है। तो झोला तो बहुत बड़े धरे हों, झोला भी आप ला दिखाने वाला हूँ कुछ देर में। और ये है शीतल भाई, जेकर साथ हमन हा 10 से 6 के ड्यूटी करे। तो वीडियो में बने रहो। तो संगवारी हो, ये है झोला बड़े वाला। हाँ, नेवता दे हे त कुछ बिल्कुल जोरही, अपन तरफ से पूरा तैयारी करके जात हों मैं ह। ऐसे मत हो कि ज़्यादा सामान जोरने वाला रही और मैं छोटे झोला लेके जाहूँ, एकर वजह से। तो मैं निकल गए हूँ संगवारी वो गांव जहाँ मोला जाना है। रास्ता के नज़ारा देख सकत हो, एक डहार सूरज नारायण हुए हैं और ए डहार बर गाय गरू मन ह सुघर चारा पानी खात हे। तो संगवारी हो, अभी मैं रास्ता में हूँ, पाछू डहार देख सकत हो, डहार खेत मन हे और ए डहार रास्ता है, नाली पार वाला रास्ता में अभी जावत हूँ और लाइट कम ज़्यादा भी होत होही। आप मन तो जानते हो संगवारी मोला नेवता दे हे और मैं झोला पकड़ के जात हूँ। नेवता एकर सेती कि ओकर बारी है और बारी में जाहूँ तो कुछ न कुछ तरकारी मिल सकत है। तो चलो संगवारी हो, रास्ता में बजरंग बली के मंदिर है और ये बहुत बड़े पीपल के पेड़ घला है। और हमन अभी जात हन गाँव, वो है बिरकोनी से 8 किलोमीटर राजाबड़ गाँव। तो राजाबड़ गाँव रहिथे मोर संगवारी मन, वहीं जात हन संगवारी। संगवारी हो, अभी आप मन बहुत खास चीज़ देखने वाला हो। मैं ह रास्ता में जात रहे हूँ तो देखे हूँ, जेला कभी कभी हमर डहार देखे बर मिलथे, खास करके राजस्थान में मिलथे और एला रेगिस्तान के जहाज कहे जाथे। वैसे तो आप मन जान डरे हो, लेकिन चलो आप मन भी देख लो रेगिस्तान के जहाज काला कथे और कैसे है। तो ये देख लो संगवारी हो, पाछू डहार है, ओला रेगिस्तान के जहाज कथे, जो बहुत गर्मी के दिन में कहे जाए या कभी भी बहुत दिन तक बिना पानी के रह सकथे। कम से कम एक बार पानी पीही तो 30 दिन रह सकथे, ऐसे है। और रेगिस्तान के जहाज कहे जाथे। रेगिस्तान में, रेगिस्तान मतलब रेती, वहाँ बहुत रहिथे राजस्थान में, तो वहाँ एला दौड़े भागे में बहुत सुविधा होथे। बाहर से जो आए भैया मन हा, ओमन हा एला बांधे संगवारी हो। अभी देख लो कितना बड़े ओकर पैर हे और सिर कितना बड़े हे। और सामने से धूप आथे, ओकर नाम से थोड़ा वीडियो काला लगत होही। बाप रे, बहुत दिन बाद देखे ल मिलत। पहले तो हर साल देखे ल मिल जात रहिस हे। साथ में का हे, मन एकर साथ ऊँट भी लाए। एला हमन ह मोर तरफ ला देखत रहिस संगवारी हो अभी, और लगथे माछी के नाम से थोड़ा परेशानी हे। लीम पेड़ में ये हल्का से रस्सी के सहारा में बंधे हे और गला में घंटी लगे हे, बढ़िया जो आवाज़ देथे। इकर कहाँ हे, कैसे, तो बहुत बड़े हे संगवारी हो, कम से कम 10-12 फीट ऊपर तो होही। और सिर ला पूरा जब लंबा करत होही, गला ल घेंच ला कहे जाए, तो और कतना लंबा होत होही। तो संगवारी हो, अभी जो ये ऊँट हे, ओला देख डरेन, ए तरफ एक ठन हे, ओ डहार अउ एक ठो हे, और ओ डहार और एक दू ठन हावे। और आगे चलबो संगवारी, हाँ, रास्ता में मिलेन तो यहाँ भी चलो, ऊँट ला देख लेथन करके, बहुत दिन बाद देखे ल मिले हे। तीर में जाबे डर भी लगथे। खेत के बीचों बीच, और शायद ये हरा वाला जो पत्ता है, ओला अमर के खाही, ऐसे लगत हो दे। एकर ले 15-20 फीट ला अमरना कोई दिक्कत नहीं है। ऊँट रेगिस्तान के जहाज कथन, खास करके राजस्थान में मिलथे। और अभी ये भैया मन अपन साथ में भेड़ी भी लाहे। तो ये पहुँचत हूँ गाँव संगवारी हो, देख सकत हो आगू में बस्ती नजर आवत हे और ये हे गाँव राजा बड़गांव शुभ लाभ। और ये हे मोर परम मित्र, सुख दुख के संगवारी। अंधियार होथे का जी? रामलाल जी, जैसे नाम वैसे काम। ये एकर घर, चारों तरफ से बढ़िया टाइल्स लगे हे और एमा पुराना जमाना के करसी और जांता। बढ़िया, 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 बढ़िया। ये हे दाई ना वो। मैं हंसा था, दांत निकल गया। खुश हो गए, खुश हो गए। बढ़िया खुश हो जाते हैं। और ये गाड़ी है यादव जी वाला। है? ये यादव जी के गाड़ी। उड़ा, उड़ा। कैसे नहीं उड़ा जी? कैसे नहीं उड़ा दे? हाँ, ऊपर उड़ा, ऊपर उड़ा, ऊपर, ऊपर। हाँ, आराम से, आराम से, जल्दी मत कर। हाँ, ऊपर, ऊपर, ऊपर। हाँ, हाँ, ये बात। दोनों कपड़ा के डिजाइन एके हे और लगभग सब डिजाइन एके हे। बहुत दिन बाद वैसे आना होथे, पिछले समय जब बारात आ रहे हैं तब आए रहे हैं। अउ कुछ बोलबे? निमंत्रण देता बोल लगा। झोला बाहर में रखा है। चाय पानी वाला हो गए संगवारी हो, अभी भी अउ एक जगह के निमंत्रण बचे हे, नेवता कहे जाए, वहाँ पूरा तैयारी है हमार। ऐसे बढ़िया हीरो लगत हे। पता नहीं दिनों दिन लाइट कैसे आत हे, हमार लाइट कैसे जात हे ते। तो वीडियो में बने रहो, अभी आप ला अउ एक जगह दिखाना है, जाना है। बोलो बजरंग बली की जय। संगवारी हो, अभी हम हन महासमुंद जिला के गांव राजाबड़ गांव में। ये पुरातात्विक गांव है और यहाँ चंडी माता के बहुत भव्य मंदिर है। और अभी फिलहाल तो मंदिर नहीं जाथन, मंदिर के से लगे हुए बजरंग बली जी के मूर्ति है, ओला आप ला दिखात हन। और पीछे में बहुत सुंदर नजारा नदिया के देख सकत हो, पाछू में नदिया है, वो नदिया महानदी के जो संगम है कहे जाए, महानदी के नाम से नदी ल जाने जाथे। और बीच में बढ़िया पानी है। और शाम के समय आबे तो बहुत फुरफुर मस्त ठंडा चलथे, हवा चलथे। सर, जेन नेवता निमंत्रण दे रहिस संगवारी हो, ओकर पास हम पहुंचने वाला हन। एक झन के नेवता निमंत्रण के तो भरपाई हो चुके हे, चाहा पानी पी के आ चुके हैं। और अभी चलो ओकर दुकान में पहुंच गए हैं, किराना जो दुकान है वहाँ। लाइट निकाले के अपन काम शुरू कर दे। एक जमाना रहिस संगवारी हो, जब हमर मन के बर बिहाव नहीं हो रहिसे, तो बिकट घूमन। अब सब घर परिवार वाला माया मोह फंस गए हैं, तो घूमथन लेकिन कम से कम। लइका पिचका बाढ़ गए। लइका पिचका बाढ़ गए, ऊपर से परमिशन लेके ना जी। हाँ। और ये दुकान बढ़ात हे नारद दादा ह, और राम दादा बगल में है। जल्दी चलो भैया, समय हो जाही। गुड़िया दोनों बढ़िया अमली के छाँव मन, ए दे वो, ए दे। तो अब पहुँचत हन संगवारी हो बंगला बारी। बंगला बारी में पहुँचे के पहले देख लो खेत, एमा रबी फसल के धान बोआय रहिस हे और ये नरई मन हे और पाछू म दिखत हे हरियर हरियर बारी, बंगला बारी। हाँ, बंगला बारी, बंगला बारी। गरमाथे ज्यादा। पहिन भैया। तो संगवारी हो, अभी हन बंगला बारी में, हम देख सकत हो बंगला फरे हे बढ़िया। और यह अभी लगभग झरती आगे करे, ए डहर नारद दादा, राम दादा, ये मन टोरत हे। ये दे साइज, अलग-अलग साइज में सब। पूरा खेत में बोआ हे। ये बंगला के साइज हे संगवारी हो, और बंगला भी हाथ में आ चुके हे। ओ डहर देखत हो, दो तीन ठो पकड़े हे। चलथे वो मशीन ह। हाँ, हाँ। ये नारद दादा बोर खनवा हे बढ़िया बारी में। हाथ में पानी हे न जी इहाँ। बंगला जतका टोरे हन संगवारी हो, चुमड़ी में भरे के तैयारी चलत हे। ये बात। ए डहर दादा। मोला मत कर दादा, मोर शकल एक तो अभी डाउन हो गए। पैसा कमाई में शकल डाउन होही त का हे गा, मेहनती आदमी न जी। झिल्ली में रखा हे, ताकि नीचे जो है वो खराब नहीं हो और ताज़ा रहते हैं। तो संगवारी हो, देख सकत हो, अभी मैं हा घर पहुंच गए। घर पहुंचे के साथ ही तुरंत बंगला कटिंग शुरू हो गए। और बंगला कटिंग शुरू होइस तो बंगला मैं भी खात हूँ, स्वाद बहुत गजब के हे। और संगी साथी मा वो जो नेवता दे रहिसे, उकर इहाँ बंगला होथे, तो बंगला बर आबे भाई करके। तो संगी संगवारी मन हमन जरूर कह देथन कि थोड़ा कम या ज़्यादा या झोला वाला झोला का, वो तो चुमड़ी भर के दे दिस, मोर झोला छोटे पड़ गए। संगी संगवारी मन सन मिलबे त एक बात हे, कुछ लेना देना हो या मत हो, लेकिन जो सुख दुख हे वो बढ़ जाथे। दुख हा कम हो जाथे, घट जाथे, और सुख हे वो कई गुना बढ़ जाथे। यही हमर कर संपत्ति हे, ऐसे पैसा के संपत्ति नहीं संगवारी हो। और लगथे कि जीवन में कुछ संपत्ति मिले मत मिले, ये जो संगी संगवारी वाला संपत्ति हे हमेशा मिलत रहे। आशा है आज के जो ब्लॉग वीडियो है आप ला पसंद आइस होही, और जेन मया दुलार मोर सीजी संजय ब्लॉग वीडियो ल देत हो, वैसन मया दुलार सरलग देत रहू। भैया वीडियो तक आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद।